जवाब दिया यो को ऐसा ना कुछ रुकाई कहले है हमरा कर ताक के हां कि तहर गीतो हिट कइलस हां गाड़ी मरावेला हरि राम जी मर्द ओकरा पहले हमर कुछ हिट नहीं ना हम कैसा नहीं तारा देखियो कना बुझाइल हां 400 लो सेल्फी ली हलो हां तारा के झटियो बराबर कौन लइका पूछले हैं तू अपन अंदाज कर कि फैन के कर कितना बड़े हां मोदी से निमन नेता बालू हां लालू जी से निमन नेता बालू हां जानकार पढ़ल लिखल लोग से हां बाकी नामवा के कर चलेला के को लालू जी के मोदी जी के हां अखिलेश जी के हां ये लोग चलता हां सीखो राम रे राम तू ब्यास निमन बड़ो अच्छा गावता रहो तहर लय ले दरे ठीक बा बाकी अभी बरोबरी फैन में ना हो ना हमनी के दे ना जे पोस्टर लागत संगे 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 पोस्टर लागता संगे संगे मंच पर एके बराबर बढ़ जाता तनी खाल ना रखला होने के करिया मुंह लेके करिया मुंह का कहता हम लंगड़ कोल लेके बैठे तो करिया मुंह लेके नहीं बढ़ सकते ही मत कह करिए राम जी रहले सावो करिए कृष्ण जी बाकी अंतर में कि राम मर्यादा पुरुषोत्तम रहले हां आई अजीत गणोत्तम हो गइल कहले हमरा के हित हवा हितैनी भाई बोका कहले कि एकरे ब्यास है गाड़ी के हित हवा हितैनी भाई बोका तू कहला हमरा कहला जाय देख रागवाला हम कहे तनी हां ये दोनों लाइन मिला के एगो गीत बनी तू अधे कहत रह जी आ तो छोट भाई हवई काहे अधे गीत कहला आधा तू कहला आधा हम कह दनी बराबर हो गइल हां राजा पहले जाड़ा में आवे एगो नायक में ना जाड़ा साफ नायक में हो ना जना सो के गीत हो पूरा फूल गाओ भाई कुतवा आला छोड़ी ए भाई बिरादरी के चुटकुला फरमाइश करे बड़ा मजो आवेला बिरादरी के चुटकुला बता काई सर बात ना काटे अच्छा फैन हो तबे नु हां हम कोनो निमन गीत गाइले तो लोग प्रशंसा करेला हां बाउर गीत गाइले तो लोग गारियो देला हां तो हम लोग पर प्रसन्न होइले हां काहे प्रसन्न होइले का है ए भाई तू हमरा के मानत तारो हां तारा मन मुताबिक नहीं खी उतरो हां फैन बड़ो हां तबे नु बाउर लिखबो ना तो जेकरा से मतलब नहीं ओकरा बारे में कहू लिखी ना अति प्रसन्न बनी कुकुरा आला ओई कुकुरा आला अच्छा कह दी परदेसी पिया प्रदेश में बाड़े अच्छा ये प्रोग्रामवा हो ना हो गए रहे और सब गांव से बहरी जान बुझे करौले बनी हमने के रहनिया जान के की हमने के मारे रहनिया जानिए के कि गांव में ठीक ना रहे सब दोनों ना अकेले तो दुआरों पर करा दिलो तो अकेले गाली ले हम हां एकर माने करवा सब हमने से अवगत बानी लो हां हमने से अवगत बानी लो दूल्हे राजा कि दोनों एक जगह होई हैं सब तो का गोई हैं सब हां चिंगारी निकली तो हम उहे बात कहब जो तुलसीदास जी ना लिखले हो खस हां यहाँ के वो बताएं जो वाल्मीकि जी का श्लोक छूट गइल है तो बड़ी मन उदास कइले बड़ी हाय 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 काहे ना करी अबरा के मौगी भरुगा के भौजी अरे माई रे माई इन स्तनीय जाड़ ऐसन पड़ता कि हाड़ में समा जाता तनी की मुंह में चुप जाड़ से कष्ट तहरा नहीं 50 वर्ष के बाद जेकर उम्र बहु करा बा 4 लीटर पानी पीनी हो बने पेशाब करे ताय ठंडी पड़ता जो लोग पर नहीं खेले खोज के हार गने काई ना पता कि नहीं मैं जाड़ से बहुत ऊपर चढ़ गया हूँ मुझे बार को चढ़ने दो रउआ कैसन देवर बनी हमार दिल के बात ना जाने बाप रे बाप एक तो जाड़ा के लहरा भतार गईनी बहारा जरे ला जवानी जैसे जरे गोईठा के हम नैहर के एको अक्षर पढ़ल लिखल बानी ना ना हमारा भी मोबाइल बा ना हम नंबर जानतनी और वो चोरी चुप के रोजे बतियावे नी तनी अपन मोबाइल लगा के दी ना ले
चाहे ली लो है एप्पल के लो कौन हो ई कैसे नाम ये मोबाइल के पाहुन हवे हाँ हई बड़े एगो मोबाइल के मौसा हाँ दुखे सुख के छोट भई जतरा जीवन भर हमके ऐसन चीज ना भावेला हमके मोटे भावेला हाँ आइए रा मामा मोबाइल दे देले बन ए जी खुली के दिया अंगुरिया वाला से ना फोटो देख के पहले खुलत लो अजीत की यहाँ रोकवर ने एक दिन सुतर रहनी अपन मालूल मार के आँखिया बवा के सुतले में खोल के 18,000 रुपया ट्रांसफर खोले है तब चूर से अपन फोटो हटा देले बनी हाँ और फोटो लगल बनी छोटे लाल महतो ली हई वो सुतला में ना मैन फोर्स का के प्रचंड स्थिति नस लोग अब केनो जने ना खोले ले ऐसा कि देखइबो त खोली ना उनका का प्रचंड स्थिति में लेवे का प्रयास करब त उनका जगह से पहले हम जाके जम काम बिगड़ जाए खोल देले बन हां खोल देले ए जी तनी नंबर दे दी लिखे ना लिखो ना हम बताते हैं तो बोली 94 400 पूछ पूछ हाय 94 400 ठीक बाटे हाय पूछ कहो जी निचवा जीरो होई दब गोले गोले पूछ के दलावा मार मुझे वाला पर आगे बोली 94 500 पूछ हो गइल बा अब 5 गो नंबर जीत में घुच लगा हुआ हाय 5 गो नंबर ठीक बा हाय गुछ कहो जी वो परवा देखना एगो होई खड़ा लंबा आगे टेढ़ बा मुंहवा पर तनी नोखी बनल होई वन हो लगाओ टिस टिस लो मोबाइल तो हग दे मार बोलनी कैसन नंबर ना मर दिले दे ई तो जाते नहीं खे ए देवर जी हाँ तनी दूसर का नंबर दी ना तनी हुओ पर ट्राई करी लिखे बोली 97 700 हाड़ी में 97 700 हाड़ी में हां बाकी नंबर अजीत हजल के गाड़ी गॉड चुप रहो गलती ना गाड़ी हमार लगे बिया हमरा गाड़ी में लगई त जगह नंबर इनकर गाड़ी होने बिया ओहो करियो की गाड़ी ही तो वो गाड़ी में जाके लगाइबो यही ना चाहे यही जे लगाओ ए जी लगाओ लगाओ लगी टिस टिस उठाइए ना उठाइए ना रहा तू तो पुरानका स्टाइल बोलता पिलिली पिलिली हां इनका में एगो लड़का बोलेला का पिलिलो पेली लो हाँ हेलो हेलो आवाज जाता जी जब मैंने से जाता तो न सुना ही आवता आवता के बोलो तनी राजा जी अरे हो ना हमारे महाराजा जी बोलता नहीं ए जान राउर गोड़ छू के गोड़ लागत ला गोड़ छूलू पवन निमन का कि सुखल का ए सैया जी सुखल का अरे तू तो इतना अदाकार हो सुखल को छुएलू नु कोई समाचार का करतनी ड्यूटी से आके आटा साने बैठल बनी हो आ ये बरम बाबा रुआ तो सनतनी तते का जान तरे जाके डीएसपी भइल बनी हो आपन समाचार कहो वाह ए जान का अपन समाचार कही कैसन घर में रख के गोल बनी तन को आड़ नहीं खे ए राजा जी कैसन घर में बाड़ू तनको केनियो से आड़ नहीं ना हां जीत के इतना बढ़िया बिल्डिंग बनल बा केनहू से हवा ना लागल चारों ओर आड़ बा एकदम ए राजा जी ए भोर के जार जब हाड़ में समाता ना मायरी मायरुआ खड़ हो जाता तू अपन दुख कह देलू जनता से हाँ हवा जब भोर के जाड़ जाता तो हर हाड़ के रुआ खड़ा हो जाता हम ना बताए हमार का खड़ा होता हम ना बताए कान खड़ा होता कि मुड़ी के रुआ खड़ा होता ना बताए सुनी हेने उन्हें ठंडा नहीं खेला कर ए राजा जी आप तो हम जोड़ा जोबन में सर्दी देखिए इहो केहू का नकल ना हो फिल्मी लाइक कंपोज कइल 3-4 गो मिला ए परदेसी मालूम अलम्बा बड़ी जान दुल्हा वो भूमिहारे हजारवा के सिखावता दुल्हे राजा वो लड़का ब्राह्मण जाति कह बाकी
चारे घरों का 100 घर का राज भोगल सिखाओ तरवा के कम सिखाओ तर लइको तो हम जानते नहीं का सिखाई उतरवा से दू गो काम कहत होई है कि तो हई कहत होई है हाँ, अन तो हई कहत होई है गाड़ी में बजा काय कथी ए परदेसी बालम आलम भयो सन जाड़ के कतन पेन्ही ओढ़ी हिलावे तब हूँ हाड़ के बाबा तू मत कह के अरे क्या कर रहा है लंगड़ा तू केहू कहे तू समझा द बेंजो लंगड़ा छोरी मिले लबर मी तनिको तनवा के मिले लबर मी तनिको तनवा के लागत सर्दी हो जोड़ा जो बना हवा के लागत सर्दी हो जोड़ा जो बना हवा के मथुरा के पेड़ा हो जरा मिलल बा हो खुश बा हाँ पछताता जरा नहीं मिलू हो पछताता ना का धनी है कोरिया में साउंड वाला के पीछे एगो टोपी लगोले बड़े हाँ साउंड वाला खुदा तर के यार ये उनकर मुंह चलावल दे कम बता देनी का कहत हाँ ए यार या लांगड़ा चचवा के कितना मजा बा चाचा पैसों कमाता हाँ छूटो मिलेला विदाइयो लेता हाँ न्यू सामान रखेला 2-3 साल पर बदल के जंट जंट 30 दिन गावेला बहरे से बहर रहेला हाँ राती के त गावते बा हाँ कोई होटल में रहता दिन के पुनावतियो सुखल बबुआ बियाह तार ने कब ना ने कब जाय दो जेकर बियाह ने कब ओकर कपड़ा गंदे रहता रिंग साबुन किन ली हो अपन हाथ में फेंक देबे बको ओ अब अंतर ही है कि वॉशिंग मशीन में डलबा कपड़ा तो घोंग होर के मोइल काट के ओने से सुखा के निकाली हाथे पिचबो 2-3 बेर झाड़ के रेंगनी पर डाले परी तब जानी है कि सुखी आयरन मार हाँ 2-3 बेर झारे के पड़े और बा कहतरी कि कुछ दिन ड्यूटी छोड़ी जी जाड़ई खोजे जोड़ी यूट्यूब वाला बालू डाल दी लो बेना मोगी देखी यूट्यूब पर तो घरे गा के जाए तो हमरा के रोटी बना के ना रखी ना खाली बेलना ले रही आ 4-5 बेलना मरबो करे के नाती घरे आवतर तो कहतर के सुगर भइल बा व्यवस्था का बड़ा गइल बा ओकरा के पूरा अकवारी में धरतर ओकरा में सेंट मारल बा बोलो यूट्यूब लो रहे ता अलग अलग रहे का बा कुछ दिन ड्यूटी छोड़ी जी जाड़ई खोजे जोड़ी आई जाई बरौरा घर बात मिल जाई राहत थोड़ी जी आई जाई बरौरा घर बात मिल जाई राहत थोड़ी जी
सर्दी हो दोनों जो बनावा के दुल्हा के लीलार के लकीर देख के हाँ बता दिले हम हाँ फिर हुआ 3 साल में 4 गोली का कले हम भविष्य जाने ले एक बार अपन भविष्य दिखाओ कोई एगो पंडित जी से पंडित जी देखी तो पंडित जी कहले कि हाथ में तो तोरा लकीर नहीं के बबुआ सब बिटका दे कहले देखी कहले कि सब में कोई बा कैसे कैसे कहले कि पंडित जी लइका ऐसे इतना मुठ मार रहा लकीर तरहती पे केस जा बोलबा भागी से लकीर खत्म कर दिया कहले घींच दल बरखा के दिन रह जानी 7वां महीना को नहीं रहे हां हम कहने अजीत हां भैया जा तू शुरू कर बरखा लागल बा बुझे तो आधा घंटा में बरखा आई आ तले सही बरखा आ गेल हम गाड़ी में अपन लेके कहीं गाड़ी भागो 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 हां तब गाड़ी लेके लइका भाग चले सब सामान लेके समाजी ले मंचे पर बा हां ई साला हाथा में जाके हां दलबुंड के एक रुपया पैकेट देतर भैया भैया खा खा मैं काहे दलबुंड खिया उतर कहले कि अच्छा भविष्य तू बता देलो पहले ही कि आधा घंटा में बरखा आई कैसे कैसे हम कहनी हम बनारस पढ़ले बनी अपडेविट कॉलेज में अपडेविट कहले जे का पढ़ा हम कहनी कि भविष्य हस्तरेखा हाँ कहले कैसे जान गेल हमरो के सिखाओ हां मैं चलो रूम में चलो चलो एगो रूम में ले गइनी हां कहनी किली बंद कर दो वन करो किली बंद कर देले कहनी कुर्ता खोलो खोलो लाइट बताओ गंजी खोल दे लाइट बुता के जना होला मंजूर रखो गंजियो खोल दे कहनी धोती धोती खोल देले हां अंडरवियर खोलो खोलो जान खोले सरकार कहत के भैया भैया ई काम काहे कराओ तारो हाँ हमर गान मरबो का हम कहीं जा सीख गइल भविष्य जान गइल आगे का हो खेला बा सीख गइल कि आगे का हो खेला बा 3 मिनट पहले बता दला त भविष्य की जानकारी नु सुनील भाई हम ना जतियो ने ई हेले गइले हम सुनील भैया भले कि लौरवा निकाल के भें तक यही से कहो अभी काजू वाला बाकी बा हाँ अभी काजू वाला हम पैसा में रखले बनी लौटाई जल्दी है हां 5 मिनट से 7 मिनट में जैसे कि अब तोहरो भाजा आवेला बा हां कहतरी कि कतनो बोर सीता पीले हर थर तब हूं का पीले कतनो बोर सीता पीले हर थर तब हूं का पीले नींद न आवे और बिन तो मन मन तोहके शराब पीले नींद न आवे और बिन तो मन मन तोहके शराब पीले सोनू सिंह ढाल बजाओ चुटकुला सबका हंसा लगा देख ले नीनू सोनू सिंह सोनू संग दिल करबा के धनवा के लागत सर्दी हो जोड़ा जुबाना लागत सर्दी हो तेरी मोहब्बत में
लागत सरई हो जोर को डोबाना 12 बजल बा एगो गीत गाओ